ये दारी के पेपर में कैसे पास होहूँ यार, साले दिमाग खराब हो जाथे सही। अरे का बात के टेंशन हे ममा? अरे का बताओं भांची, कल जब पास होय बर नकल मारत रहेंव, तेनो ल तक पकड़वा देस, मैं कैसे पास होहूँ पेपर में? अरे टेंशन मत ले ममा, वो जंगल में बाबा बैठे, चल ना जाबो। अरे तो बाबा करा जाके मैं का करूँ? अरे ममा, वो बहुत बड़े ज्ञानी बाबा, चल ना जाबो, पूरा गांव भर के मन जावत हे। ले ठीक हे भांची, मैं कपड़ा बदल के आत हूँ। हाँ ममा। ठीक हे। बाबा, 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 2 महीना हो गे बाबा, मोर सेटिंग ह मोर से बातें नहीं करत हे, मैं का करंव बाबा? तोर मस्तक के रेखा बता दे बेटा, ये प्यार वार के चक्कर में मत फंसे। बाबा, बाबा, मोर बहुत समस्या बाबा, माँ कसम 4 दिन हो गे सुते नहीं हँव बाबा, मैं पेपर में कैसे पास होहूँ बाबा, बता दे। बैठ बालक, बैठ। हाँ बाबा, हाँ, बता बाबा। हाँ, पास होए बर तो हो जाबे, लेकिन तोला खर्चा करे ल पड़ही बेटा। अरे जेन खर्चा बोलबे तेन खर्चा करूँ बाबा, बस एक बार बता दे मैं पास कैसे होहूँ। 5001 रुपया लगही बेटा। ये तो 5000 कहाथे भांची। अरे पास होना ना ममा, दे दे पैसा एला। देथँव बाबा, देथँव। ये ले बाबा, अब बता बाबा, मैं कैसे पास होहूँ बाबा? एला धर बेटा, अउ रोज 7 घंटा पढ़बे। परीक्षा सार कक्षा 12वीं? ये तो कुंजी हरे गा। घर के स्टॉक खतम हो गे बेटा, यही से काम। मैं नहीं जानूँ, मोर गांड 150 मिलथे। नहीं बेटा, ये मोर पैसा दे भाई। तो आबे ना मोर गांव कोती तब बतात हँव तोला।